गा, कहाँ जात? अरे बाजार जात हूँ गा। काय धरे हस? जामुन हे। अरे मड़ा ना, मड़ा। का नहीं तो मड़ाओ, ले अरे लेहूँ ना। ले। हाँ, लेहूँ, दे। 40 रुपये किलो हे। हाँ ना, तो दे ना, मड़ा तो अच्छी देख लेही हम तब ना। अब का देखी, देखना हे कोनो जामुन। दे ना तब भाई, भाई, ये देखा, ये जरूरत हे। कहाँ पा गए रहे? अरे हमार बारी में बहुत जामुन। वो बारी में बहुत जामुन हे? बहुत। ओहो। बहुत जामुन हे, बहुत। गोलमाल है भाई, सब गोलमाल। ये आधा किलो हे। हाँ। अउ ये वाले 1 किलो हे, कौन का ले? अरे ये आधा किलो, जब छोट छोट लड़का हे। हाँ, ठीक। मिठाई तो फिर ले लेबे। हाँ, तो 20 रुपये दे हो। हाँ। खत्म, बाय बाय, टाटा। यार, खवा ना। अरे, सारी लाई के धरे हो रे। अरे, मैं दे ना यार, खवा ना। अरे, मैं ना खाऊँ हूँ यार। अरे, खवा यार, अरे, मैं ना खाऊँ के खरीदे हस त। सारी के लाई के यार। एक राई खवा ना, खवा से लागे तो कहीं ना। ले तो खा ले, छोड़ ले। ज्यादा जा खाइए, एक रावा के खाइए, मौसारी के घट जाई। खोल तो लूँ पहले। अभी मजा आएगा ना भिड़ू। आदत। काय खरीदे हस? दे। ले। ये काय रे? मैं का जानू काय? अरे, तो छिरिया लेड़ी है रे। यार, रंडुआ के नहीं देखत हे, का कदा के चल दिहिस। राख उड़ात एखन मैं नहाए के चल देतो रे, तो नास होत रे, नास होत। जा, जा, जइने चूतिया बनाए कर सब कुछ, जा, तो राख उड़ाए।